क्या कहूँ? राम राम। राम राम। ए बेबे, कहानी सुनाऊँ। म्हारा देसी चैनल है, मैं करियो सब्सक्राइब। हरियाणा। हाँ भैया। एक राजा के, हाँ। जोर से बोल। एक राजा के दो लड़की थी। तो उसकी लड़कियां की माँ बीमार रहने लगी। तो राजा ने बोली, बोल्या, तो बोल्या, शादी ना करवाइए। बोल्या, क्यां तै? मैं तन्ने लड़का तो दे नहीं सकी, फिर ये लड़की दुखी हो जाएगी। ना तू शादी ना करवाइए। हाँ, तो उन्ने बोल्या, ठीक सै। वो नाट गया। तो न्यू न्यू तो सगारियां ताब गेर दी कि हम क्या न गेर दी। ये राजा के औलाद तो चाहिए। हाँ। तो वा तो कुछ दिन बीमार रही, मर गई। मर गई। हाँ, फिर उन्ने बोल्या, औलाद तो चाहिए, गाम के बोले। हाँ, फिर उन्ने बोल्या, ले शादी करवा दे, गाम बोल्या, राजा ने। तो उसने शादी करवा ली। शादी करवा ली तो दोनों छोरी उन्ने आंधी काढ दी। दोनों छोरी काढ दी। अच्छा। हाँ, उन्ने बोल्या, तू इन्ने ना काढे। अक बोल्या, तन्ने किमे करणा है जो कर ले, तन्ने खाणा पीणा है, इनका तेरे नौकर की ढाल काम करेंगे, बोल्या, तू इन्ने घात ना काढे। हाथ जोड़ूं मैं। हाँ, कोन्या मानी। उसने काढ दी। काढ दी तो जाकर ना पाल पे बैठ कर रोण लगी। अक बोले, माँ, ए माँ भूखी, ए माँ भूखी। उसकी माँ प्रकट होई। ने बोली, बोल्या, बेटी, ये इसमें मैं फल गेरूँ, वो खा लियो। बोल्या, ठीक सै। फिर उसने फल गेर दिया, वो खा लिया। तो कुछ दिन पाछे उसके छोरी होगी। अच्छी बड़ी सारी होगी, 2-3 साल हो गए। हाँ, तो फिर उसने जाके ने बता दिया, बोले, तम आड़े बैठी, अर तम आड़े के खाओ हो? बोले, हम तो अमरफल खावां। बोले, मेरी माँ गेरै। तो उसने ठा के ना वो तो मुंदवा दिया, वो पाल तो एक सार करवा दी राजा पे कह के ना। और वो तो भीत बना दी, आगे चलती करती। आगे जाके ने फिर वो फिर रोण लगी, आए माँ भूखी, आए माँ भूखी। ने बोली, बेटी, धरती में खड्डा खोद लो और उसमें दही लिकड़ेगी, वो खा ली। तो फिर वो दही लिकड़न लगी, खाण लगी। और राजा की छोरी उसके पाछे लाग ली, बेरा पटते ही तेरी बाहण है, पलड़ी की है। फिर वो आगे गई, आगे गई तो ने बोली, आए तम आड़े बैठी के खाओ? बोले, मेरी माँ ने न्यू कही थी धरती में खड्डा खोद लिए और बोले, दही लिकड़ेगी, खा लिए। तो फिर जाके माँ के बताई। फिर उसने न्यू कही, वो खड्डा मुंदवा र और आगे टला। फिर वो और आगे टलवा दी। आगे टलवा दी तो एक उसमें नहाण लगी। उसमें के सै तालाब है ना, जोहड़ सा ला ले। उसमें वो नहाण लगी। तो राजा, कोई और राजा आ रहा था। दूसरी नगरी का राजा। हाँ, दूसरी नगरी का राजा था, दूर का। वो आ रहा था, वो हांडदा फिरदा। उसने देख ली, बड्डी का तो था सोने का बाण, छोटी का था चांदी का बाण। तो उसने वा खा ली। खा ली तो वा छोटी लाकड़ी चुगण जा रही थी। वा बोली, बोल्या, तू लाकड़ी चुग ले बे, किमे देखांगे, किते साधन मिल गया तो चून चान मांग के ल्यावांगे, हम तो फिर अपनी रोटी पी ल्यांगे। फिर उसने वो लाकड़ी लेण चली गई, राजा ने वा अपनी ठा ली। राजा ने ठा ले गया। हाँ, ठा ले गया। ठा ले गया तो उसने बोल्या, मेरी बेबे आओगी, मैं न्यू कोन चालूं। मेरी बेबे मन्ने गेल्यां चाहिए। बोल्या, वो तो किरा कोडवा आओगी, मन्ने टेम नहीं। हाँ, तो बोल्या, ले चाल। बोल्या, ले चालो? बोल्या, हाँ। बोल्या, क्यूकर ले चालो? बोल्या, किते सै तो कोनी, कित टोऊं मैं? तन्ने तो मैं जकड़ लिया आड़े। हाँ, तो बोल्या, एक गाम में तै कुकड़ी मांग के ल्याऊं मैं। उसके गेल्यां चाहिए। बोल्या, कुकड़ी का जाला अपना पीर दिया, तागा छोड़ दी, चली गई। राजा ले गया उसने। उसका रानी भी नहीं थी गाम में। अच्छा, फिर वो ले गया उसने, तो वो तो अपना रानी बन गई। अर वा बेचारी उड़ै भटकदी रहवै। तो कई दिन तो वा रही उड़ै। तो उसका बाबू के करता, टोंदा टोंदा चल्या गया। तो वा तो उसकी रोटी लेकर जाती। वा छोरी राजा की। हाँ, वा कैणी की जो छोरी, हाँ, कैणी। हाँ, छोटी। हाँ, छोरी रोटी लेकर जाती राजा की, तो वो लुक छुप कर उसने देख कर रोटी दे आंदी। तो वा उसने लुक के देखण लगी। अर बाबू कितनी रोटी ले थी, छह रोटियां पर तो शुरू करी थी, वो आधी पाएगी। उसने आधी भी छोरी थी दे दी। तो राजा 3 दिन का भूखा हो गया। राजा 3 दिन का भूखा हो गया तो उसका कोढ़ लाग गया राजा का। तो उसका कोढ़ लाग गया तो वा तो फिर वा के करिए कि इब तो तेरी आड़ै की भी रोटी खुस गई, इस तागे तागे होगी। गाम में जाके तागा गाड़ी रहने मंदा को डूंगरा ने तोड़ दिया। उस तो उससे गाम में गई। फिर वा मांगर खा ले, मांगर खा ले, आगे गली का भी उसने बेरा कोन्या। अगर भी तो आगे भी गई तो खुज्यागी। किसे के कोले बैठी रह, किते दरखत की छां बैठी रह, टाइम पास कर। तो आगे जाके ना फिर वो राजा के धक्के क्यों नहीं चढ़ जावां। तो न्यू बोल्या, आए, बोल्या, तू क्यूकर क्यूकर है? बोल्या, मैं तो न्यू अर न्यू हूँ। बोल्या, मेरी बेबे थी, वा खुई गई। तो न्यू बोल्या, चल, बोल्या, तू म्हारा नौकर की जगह रहेगी। हाँ, हाँ, चल। हाँ, म्हारा चल। बोल्या, थोड़ा रोटी मांगे है, कोई किन्ने कहवै, कोई किन्ने कहवै है। तो बोल्या, एक जगह खाई जाइए और काम करी जाइए। ठीक है। उसने ले गया वो राजा। तो उसको बांदी आला काम करया, उसके दो छोरी होगी। पहलड़ी के दो छोरी होगी, वो बालकां का आला सूखा करे रे, काम करे रे, रहवै। सुथरा खा ले, सुथरे लत्ते मिल गए, इतना उसका भी जुगाड़ हो गया। तो एक दिन बोली आए, उसने सर धो लिया। आए बोल्या, मन्ने सर धो राख्या है, और आज भी खाज सी आवै सै मेरे सर में, तो रोळ दे दे ना। और रोळ देण लगी, उसने सोने का बाल पिछाण लिया। उसका सोने का बाल पा गया, एक बाल सोने का था उसका बीच में। तो फिर न्यू बोली, दे दिया रे, उसकी आंसू रो पड़ी वा। आंसू पड़ी तो वा ऊपर नै लखाई ना, तो बादल ना बिजली के में भी कोन्या। हाँ। ऊपर बाहर जायो, की होया? आला लग गया। तो उसका नहीं लखाई जब बोल्या, तो रो रहा क्या था? बोल्या, बस कुछ नहीं है, नहीं। बोल्या, वचन भर ले। ना बोल्या, बता दे, पूछूंगी। बोल्या, वचन भर ले। बोल्या, भर ले। बोल्या, एक वचन, दो वचन, तीन वचन। बोल्या, तू मेरे सर में रोळ दे दे। मैं दे दूंगी, आगे बात हुई। हाँ। क्या लांडे हो? हाँ, बोल्या, दे दूंगी। उसको चांदी का बाल था। हाँ, हाँ। उसने रोळ दी ना, उसका चांदी का बाल लिकड़ आया। हाँ। के जफ्फी भर के रोई खूब। दोनों बाल मिल गया। सुने, जफ्फी भर के खूब रोई दोनों, छक के रोई। रो रा के ना, फिर आप थम गई। थम्या पाछे फिर उनने के करया, सारा उसका वो बाणा तो वा कने, और राणी का बाणा ये कने। लगे मेरा दो छोरी है, उसके राम ने दो छोरे दे दिए, लगे राणी बना दी। हाँ, छोटी को दो छोरे। एक के गुजारा करांगे दोनों। ठीक है? उसके दो छोरे हो गए, उसके दो छोरी हो गई। बड्डी का छोरी थी, हाँ, छोटी का दो छोरी होगी। हाँ, हाँ। राजा ने भी अपना ली, बोला, देख लिए अपना, तो बोल्या, कहते तो फिर तड़का नूर नूर का ना, बोला, मेरी पक्की बात है। उनने तो राज करया। और उस राजा का कोढ़ लग गया, वो गया मर। फिर उनको औलाद हुई नहीं। राजा का दूसरा का छोरी थी, उसका औलाद कोनी आई। और क्या होया, और राजा का मरते से राणी का कोढ़ लग गया, और छोरी का भी लग गया। उनका दोनों का कोढ़ लाग दे, और फिर वो एक ऋषि तपै था, लुगाइयां धोरै कहण लगे, बोले, "तेरे क्या होया?" बोले, "बीमारी लग गई।" बोले, "एक ऋषि तपै, देसी दवाई बता देगा, तम जाओ।" उसके धोरै गए। न्यू बोल्या, "बेबे, सताप कर रख्या बहुत भार्या। और वो तो छोरी इतना पालो थी।" हाँ। ले, उनने के धोरै इलाज था। ले, उनका धोरै क्यूकर इलाज था? ले, उनका धोरै न्यू था, उनका पाणी में नहाएड़ा में तू नहावे तो तेरा कोढ़ दूर जा। और तेरी छोरी का भी दूर जाएगा। अरे या तो गलती कर, तेरा आदमी का भी दूर जाएगा। थारा औलाद भी हो जानी, थारा राज हो। हाँ। अर न्यू बोली, "म्हारा तो गोड्डा टोटा है गया।" बोला, "भाई, टोटा है रहेगा, भूखी नाश की भूखी मर के मरेगी।" ठीक है, तो उसको उनका दोनों का कोढ़ लग गया, और वो तो उनका कोई टाइम पाई कोनी, और उसको कोढ़ लग गया, दोनों मर गए, खत्म। हाँ, उस ताप में गए, बुरा काम करा था, बुरा रिजल्ट मिला। हाँ। और वो अच्छी थी, साधारी पै थी, तो वो उनने राजा का राज ठहर गया। हाँ, राज ठहर गया। उनने राज हो गया। कहो कहानी, पियो पानी, चार घड़े अमृत के भरे, दो कहने के, दो सुनने के, दो धरती माता के। हाँ। सारे घड़े।